हेलो नमस्कार, हमें रंजित और आप सब देख रहल बनी हमार ब्लॉग। बहुत दिन बाद हम ब्लॉग बना रहल बनी। आज हमनी के पहुंचल बनी जा दार्जिलिंग में अपना भैया प्रमोद प्रेमी यादव जी के साथ पूरा टीम पहुंचल बा। हमनी के कल पूजा कईनी जा माँ कामाख्या जी के गुवाहाटी में। और हमनी के तो जब भी निकली जा पूजा के व्यू से ही निकली ले जा, बट आज दार्जिलिंग में दार्जिलिंग के जन्नत हमनी के घूमे आयल बनी जा अपना भैया प्रमोद प्रेमी यादव जी के साथ। पूरा टीम बा। हमनी के देखी बाबूजी बानी, भैया के बाबूजी यानी हमनी के पिताजी, और पूरा टीम बा। भैया अभी घोड़ा के सवारी कर रहा बानी। आप सब देखी घोड़ा के सवारी कर रहा बानी। और बाबूजी भी घोड़ा पर बैठल बनी। छोड़ दीजिए लगाम, आप चला लेंगे। और घोड़ा चलाते भी हैं भैया। बहुत ही अच्छा नज़ारा बा, धरती के जन्नत भाई यार दार्जिलिंग में। आप सब देख रहल बनी कितना प्यारा व्यू बा। बाकी झील बा। बाबूजी भी बानी।